हुकूमत तरफां 3 महीननि जी बिजली बिलनि जी आख़िरी तारीख़ में इज़ाफ़े जो ऐलान। अतातारो चवणु आहे त बिजली जा बिल जमा कराइण जी आख़िरी तारीख़ में वाध जो मक़सद ओवर बिलिंग ॾिसणु आहे। बिजली कंपनियुनि खे खंगाइण जो अमल शुरू कयो वियो आहे। मुआशी सुधारा हुकूमती एजेंडा जो हिसो आहिनि। IPPs जो मामलो सियासी नाहे, बस यूनिटनि ताईं वाहिपेदारनि खे सब्सिडी ॾिनी वई आहे। ओवर बिलिंग ऐं बिजली चोरी रोकण लाइ कदम खंया पिया वञनि। MQM वफ़द वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ खे बिजली जे बिलनि में इज़ाफ़े ऐं IPPs बाबति ख़दशनि खां आगाह करे छॾियो आहे। तहरीक इंसाफ़ 2 हफ़्तनि अंदर मुख़ालिफ़ धुर जो वॾो इतिहाद थियण जो ऐलान करे छॾियो। उमर अयूब जो चवणु आहे PTI बानी जी गिरफ़्तारी गैर क़ानूनी आहे। हुक्मरान अवाम ते टैक्स जो भार वधाए पाण अयशी करे रहिया आहिनि। ऐवान सदर वज़ीर आज़म हाउस जे ख़र्चनि में इज़ाफ़ो कयो वियो आहे। केस जो चवणु आहे त 15 ॾींहनि अंदर मुख़ालिफ़ धुर जो ग्रैंड अलायंस क़ाइमु कयो वेंदो। फौज तहरीक इंसाफ़ में ॻाल्हियुनि ते का बि परेशानी नाहे। फौज खे सियासत में न ॻीलणु घुर्जे। PTI बानी ॿुधाए त फौज सां कहिड़ी एजेंडा ते ॻाल्हियूं करणियूं आहिनि। इदारनि जॾहिं सम्झो त तहरीक इंसाफ़ ते पाबंदीअ जो फ़ैसिलो करे छॾींदा। अमरीका 9 मई ते PTI ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। अमरीकी कांग्रेस हमले में मुलविस जवाबदारनि खे 14 साल क़ैद जी सज़ा ॿुधाई वई आहे। वफ़ाक़ी वज़ीर एहसन इक़बाल तेहरान में हमास जे सियासी विंग जे सरबराह इस्माइल हानिया जी जनाज़े निमाज़ अदा कई। ईरान जे सुप्रीम लीडर आयतुल्लाह खामनाई ऐं इस्माइल हानिया जी जनाज़े निमाज़ पढ़ाई। हज़ारे माण्हुनि जी शिरकत। इस्माइल हानिया जी तदफ़ीन सुभाणे कतर जी राजधानी दोहा में कई वेंदी। विच ओभर बाबति यूरोपी मुबसर दावा कया आहे त इसराइल इस्माइल हानिया खे निशानो बनाइण लाइ इसराइली जासूसी सॉफ्टवेयर इस्तेमाल कयो वियो। इसराइल इस्माइल हानिया जे व्हाट्सएप पैगाम में जदीद तरीन स्पाईवेयर लगाया विया। स्पाई सॉफ्टवेयर इसराइली इंटेलिजेंस के इस्माइल हानिया जी लोकेशन बाबति आगाह कयो। पाकिस्तान पारां चनार बाबति ईरानी बयान खे गैर ज़रूरी करार ॾेई छॾियो। परॾेही ऑफिस जी तर्जुमान मुमताज़ ज़हरा बलोच जो चवणु आहे त पारां चनार सूरतहाल ते ईरानी बयान गैर ज़रूरी आहे। ईरानी बयान में पारां चनार सूरतहाल ते मुकमल निशानदेही न कई वई आहे। सिंध सरकार तरफां ट्रांसपोर्ट खाते ऐं कमर्शियल गाॾियुनि जे डिजिटलाइज़ेशन ऐं ऑटो मशीन जो फ़ैसिलो। सिंध जे सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमन जी सदारत हेठि आला सतही इजलास। ऑटो मशीन जे निज़ाम बाबति हर 15 ॾींहं में अॻभराई ऐं रिपोर्ट तलब। शर्जील इनाम मेमन चवणु आहे त ट्रांसपोर्ट खाते जे सॉफ्टवेयर सां PTS खे पाण में जोड़ियो पियो वञे। बैनल सूबाई रूट परमिट्स जी बि ख़बर पइजी वेंदी। रूट परमिट जारी करण ऐं रिन्यूअल निज़ाम खे ऑनलाइन कयो पियो वञे। लाहौर में तेज़ बरसात 44 सालनि जो रिकॉर्ड तोड़े छॾियो। रेन एमरजेंसी लागू। माली रोड, फेरोज़पुर रोड, मॉडल टाउन, फैसल टाउन, लक्ष्मी चौक ऐं NRK समेत ॿियनि इलाइक़नि में बरसात। लाहौर में सभ खां वधीक एयरपोर्ट रोड ते 337 मिलीमीटर बरसात रिकॉर्ड। ऐं PCB चेयरमैन मोहसिन नकवी तरफ़ां कप्तान जी मुक़ररी जा अख़्तियार पाण वटि खणण जो फ़ैसिलो। वक़ार यूनिस क्रिकेट जा मामला संभालींदो ऐं पंहिंजूं तजवीज़ूं पेश कंदो। शान मसूद टेस्ट टीम जी क़यादत जारी रखंदो। बदतरीन कारकर्दगी बावजूद बाबर आज़म खे T20 कप्तानी तां हटाइण जो फ़ैसिलो न थी सघियो।